अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। लातदाद दरूद व सलाम बेशुमार दरूद व सलाम मेरे और आपके प्यारे ते सोने ते मनमोहने आका हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम पर, आपकी आल पर और आपके असहाब पर। जी दोस्तों, आज हम आपको बताएंगे नथिया गली के हवाले से बड़ी ज़बरदस्त अपडेट, मौसम की सूरत हाल और इस नवंबर के पहले हफ्ते में शदीद बारिश और बड़ा ही खौफनाक किस्म का इस वक्त मौसम की जो प्रोटेक्शन है वो नज़र आ रही है। खौफनाक इस सेंस में कि 90% थंडर स्टॉर्म का साथ बारिश होने का इम्कान है, यानी कि ज़ालाबारी तो पक्की होनी है। कब होनी है ये अभी आगे चलकर बताएंगे वीडियो में। इंशाल्लाह वीडियो पूरी देखिएगा, वीडियो में पूरी अपडेट मौजूद होंगी और सारी ऐसी मालूमात जो कि नथिया गली के वाले से आपको चाहिए होंगी, पूरी मुकम्मल डिटेल होटल के रूम रेंट समेत और इस वक्त रश की सूरत हाल समेत सारी चीज़ें आपके सामने हम रखेंगे। वीडियो में भेजी हैं बाबर अब्बासी साहब ने, जिनका किसी दौर में ईगल नेस्ट होता था होटल, लेकिन आजकल नहीं है। आजकल जनाब इनके पास मौजूद हैं यहाँ पर कमर्शियल प्लाट और जो इनके फॉर सेल हैं ये बेच रहे हैं और इनकी 99 ईयर्स की लीज है। कहाँ पर है, क्या कुछ है, इनका आगे नंबर मौजूद होगा, इनसे भी आप रब्ता कर सकते हैं। मुझे कहेंगे तो मैं भी रब्ता करा दूंगा, लेकिन साथ एक चीज़ मैं बड़ी क्लियर करना चाहता हूँ कि मेरा काम है सिर्फ बताना, इन्वेस्टिगेशन करना, जगह के बारे में मालूमात लेना और उसकी जो कागजात की तसल्ली छानबीन सारा कुछ है वो आपका जो कि लीज प्रॉपर्टी है बड़ी आसानी के साथ गलियार डेवलपमेंट अथॉरिटी के ऑफिस से कर सकते हैं। बाकी रही थी बात अब आपका शुक्रिया, आप लोगों के एतमाद का शुक्रिया। अल्हम्दुलिल्लाह 1,94,000 सब्सक्राइबर हो गए हैं। एक तो वो आप सबको मुबारक हो और दूसरा मैंने शुरू किया आप लोगों के मशवरे के मुताबिक, पूछा था कि क्या मुझे चलगोज़े का काम करना चाहिए, क्योंकि चला से हमारे बहुत सारे दोस्त हैं जो कि हमें ज़बरदस्त किस्म का A+ कैटेगरी का प्रीमियम क्वालिटी का चलगोज़ा भिजवा सकते हैं और हम आपको वो डिलीवर कर सकते हैं। तो कुछ ना कुछ तो काम करना पड़ता है और मेरा काम प्रॉपर्टी का तो बिल्कुल ठुस हुआ है, कर्से से मैंने अपनी इन्वेस्टमेंट की हुई है और वो अभी तक कुछ उसमें फ्रूट मिलने वाला नहीं था। तो मैंने कहा चलें, सारी दुनिया काम कर रही है, हम भी थोड़ा सा ऑनलाइन काम करके देखें। लेकिन अल्लाह ताला का इतना शुक्र है, इतना शुक्र है कि जितना शुक्र अदा करूँ मैं कम है। उस रब की ज़ात का बहुत करम, सोने का जिसका हम दुरूद शरीफ पढ़ते हैं उसका बड़ा करम फज़ल। और ये देखें ना, ये बरकतें और रहमतें होती हैं जो कि इंसान को पता नहीं होती हैं, लेकिन अल्लाह ताला जब किसी भी खालिस नीयत से काम किया जाए तो उसमें फिर अल्लाह ताला अपनी रहमतें और बरकतें शामिल कर देता है। और मेरे जो चलगोज़े की जो हमारी वीडियोज़ हैं वो माशाल्लाह बड़ी ज़बरदस्त हिट वीडियो हुई और हमें बड़ा ही ज़बरदस्त रिस्पांस मिला और इस वक्त हम चलगोज़ा जो है वो 6,900 रुपया केजी पिंडी के अंदर, और अगर पिंडी के बाहर किसी भी शहर में चाहिए तो हम ऑल पाकिस्तान जो डिलीवरी है वो कर देते हैं और उसमें जो चार्जिंग है वो तकरीबन 7,340 रुपया, और ये मंडी का रेट अप एंड डाउन होता रहता है। तो जैसे ऊपर नीचे होगा तो हम भी आपको इस हिसाब से, क्योंकि हमारे पास इतनी इन्वेस्टमेंट नहीं है कि हम परचेज करके इस वक्त रख लें। वैसे अगर कोई बंदा हमारे साथ इन्वेस्टमेंट करना चाहे तो ये अच्छा कारोबार है, माड़ा नहीं है। पिछले साल 16,000 रुपये पे रेट किया था, लेकिन फिलहाल हम खुद ही कर रहे हैं तो इसमें इतना ही, जितना ऑर्डर आता है बुकिंग होती है, फिर ऑर्डर हम बंद कर देते हैं। उस ऑर्डर पर चीज़ मंगा कर फिर आके हम भेज रहे हैं। अल्हम्दुलिल्लाह अभी तक किसी किस्म की कोई कंप्लेंट नहीं। हाँ, स्टार्टिंग में जब हमने दिया तो वो जो एक हिसाब से वो करके देते हैं रोज़, ताकि हर बंदे की अपनी चॉइस होती है, वो कोई कड़क खाना पसंद करता है, कोई नरम खाना पसंद करता है। तो वो फिर हमने उन्हें कहा कि नहीं जनाब, आपने कड़क ही देना है, नरम यहाँ पर किसी कोई हर बंदा नहीं पसंद करता। लेकिन वो भी ठीक था, साइज़ बहुत ज़बरदस्त है, आपको पिक्चर्स में भी दिखाई दे रहा है। तो ये है जी हमारा काम। अगर किसी को चाहिए हो तो 0313522404 हमारा नंबर आगे मौजूद है। आप हमें मैसेज कर सकते हैं और इंशाल्लाह हमारे साथ बातचीत करेंगे। हम मज़ीद इसकी वीडियो और जो क्वालिटी वगैरह जो भी पूछना चाहें हम आपको बता सकते हैं। अभी आते हैं टॉपिक पे। तो जनाब नथिया गली के हवाले से ये है कि गलियात वगैरह में मौसम की सूरत हाल ये है कि आजकल इस वक्त जो टेम्परेचर चल रहा है नथिया गली और गलियात का, और वो कुछ ऐसा है कि आपको इतनी ज़्यादा कोई फील नहीं हो रही है। लेकिन जैसे ही हम आगे चलते हैं, आगे के दिन की तरफ चलते हैं तो यानी 28, 17, 28, 27, 14 और यूँ चल रहा है। लेकिन मंगल वाले दिन हमें नज़र आ रही है टका की बारिश, और ये बारिश शुरू होगी सुबह 8 बजे से लेके सिलसिला बढ़ता जाएगा, रात को शदीद तरीन हो जाएगा, 90% थंडर स्टॉर्म,
5-6 بجے، یعنی کہ یہ 4 نومبر کو زبردست قسم کا موسم ہونے والا ہے۔ تو ایسے میں مجھے لگتا ہے کہ ژالہ باری ہوگی، اچھی ہوگی، لیکن چونکہ ٹمپریچر دیکھیں 12 ہے، لہٰذا برف باری کا کوئی چانس نہیں ہے۔ میں نے سوشل میڈیا پہ 2-3 جگہ پہ دیکھا ہے، لوگوں کو کہہ رہے ہیں کہ جی برف باری بھی ممکن ہے، لیکن نومبر کے مہینے میں برف باری نہیں ہوگی، بارش ہوگی۔ یہاں پر ٹمپریچر چونکہ 24-13 کا ہے، اگر یہاں پر 1 یا -1 ٹمپریچر ہوتا تو پھر ضرور برف باری کے چانس تھے، ہاں، لیکن اس 4 نومبر کو برف پڑے گی ناران سے ملکہ آگے بابو سر ٹاپ تک کے ایریے میں، خنجراب پاس کے علاقے میں، بڑگوئی ٹاپ کے علاقے میں، ہنزا کے سبسٹنسز میں، اسکردو کی جو ہائٹ کی جو پہاڑیاں ان پہ، اور سوات کلام کی، جیسے کہ میں نے آپ کو بتایا کہ بڑگوئی ٹاپ وغیرہ کے علاقوں میں برف باری کے امکان موجود ہیں۔ جو لوگ ان دنوں میں نومبر کے فرسٹ ویک میں برف باری کا مزہ چکھنا چاہتے ہیں تو ان کے لیے نومبر کا یہ ہفتہ بڑا زبردست ہے۔ لیکن اگر میں اسی میں آگے چل کر آپ کو بتاؤں کہ آگے جب آپ جائیں گے، یعنی کہ نومبر کے اگلے دنوں کی اگر ہم بات کر رہے ہیں، جس میں کب تک بات ہم کر رہے ہیں، آپ کو بتا سکتے ہیں کہ 10 نومبر تک پھر کسی قسم کے موسم کے خراب ہونے کا چانس نہیں ہے۔ ہاں، جمعے کو موسم تھوڑا سا ابرآلود ہوگا 7 نومبر کو، اور ابرآلود موسم میں بھی مری کے بڑے ششکے اور بڑی خوبصورتی ہوتی ہے۔ تو یہ ہے جی صورتحال یہاں پر۔ راستوں کی اگر بات کریں تو ابھی تک سارے راستے اوپن ہیں، مری کے سارے پوائنٹ اوپن ہیں، مشپوری ٹاپ جائیں، میرن جانی جائیں، ٹنڈیانی جائیں، اس کے بعد یوبیا جائیں، خانسپور جائیں، ڈونگا گلی جائیں، پائپ لائن ٹریک پہ جائیں، موٹو ٹنل پہ جائیں، یا پھر آپ نملی میرا واٹر فال دیکھنے جائیں، جنت ابشار دیکھنا چاہیں، اور یہاں پر رتی گلی، کوزا گلی، خیرہ گلی، سارے یہاں جون سے گلیات ہیں، سارے کے سارے راستے اوپن ہیں۔ آپ چاہے موٹر وے کے ذریعے آئیں، آپ چاہے پرانا جو جی ٹی روڈ ہے مری کا اس راستے سے جائیں، چاہے آپ ایکسپریس وے سے جائیں، چاہے آپ کشمیر سے، یا پھر ادھر سے نران والی سائڈ سے آپ بالا کوٹ سے کوہالہ اور کوہالہ سے اس جانب آئیں، ہر راستہ اوپن ہے جو کہ نتھیا گلی کی جانب آتا ہے۔ اور ان دنوں میں ٹھنڈ ہے، آپ گرم کپڑے ساتھ لے کے آئیں، اور 4 تاریخ کو جو بارش ہوگی اس کے بعد تو پھر اس گلیات کے علاقے میں ٹمپریچر پھر 10 11 12 کی صورت میں آ جائے گا، ٹھنڈ میں مزید اضافہ ممکن ہو جائے گا، ممکن کیا ہوگا، ہو جائے گا، اضافہ ہو جائے گا۔ تو یہ ہے جی تازہ ترین اپڈیٹ۔ اور دوبارہ میں بات کروں، بابر باسی صاحب کا نمبر آگے اس وقت موجود ہے، اگر کسی کو مری کے اندر کوئی ہوٹل بنانا ہے، کوئی کمرشل اپنی جگہ ایڈجسٹ کرنی ہے، تو کمرشل پراپرٹی گلیات ڈیولپمنٹ اتھارٹی سے لیز شدہ، اس میں 6 مرلے 12 مرلے اور اس سے جتنے بھی آپ کو چاہیے جگہ اویلیبل ہے، اور کہاں پر ہے، کیا کچھ ہے، آپ انہی سے رابطہ کر کے پتہ کر سکتے ہیں۔ اب بات کرتے ہیں جی نتھیا گلی کے حوالے سے کہ یہاں پر ہوٹلوں کے کرائے کتنے ہیں۔ تو جناب آف سیزن ہے، اس وقت آپ کو ایوبیا کی سراؤنڈنگ میں 2 سے 3,000 4,000، آگے کوزا گلی میں 3,000 4,000 5,000، نتھیا گلی میں آپ کو 4 5 6 اور اس طرح 8,000 روپے تک، اور ویکینڈ پہ تھوڑا سا زیادہ ہوتا ہے، نارمل روٹین میں آپ کو اس کرائے پر آرام سے کمرے مل جاتے ہیں۔ اب تک کے لیے اتنا ہی تھا، مجھے اجازت دیں، اللہ حافظ۔ پاکستان زندہ باد، پاکستان پائندہ باد، جیتے رہیں، خوش رہیں، آباد ہے، اپنی دعاؤں میں یاد رکھیں، اللہ حافظ۔